तो बात या छे भाई लोगों, सभी से हाथ जोड़ रे प्रार्थना छे मेरी कि मैं जो भी चुटकुलो कहूंगो, इने गौर से सुणज्यो और बढ़िया सुणज्यो। हांसी मजाक को चुटकुलो छे और हकीकती चुटकुलो छे। और सभी भाई ध्यान कर सुणज्यो, इने मैं के कह रह्यो छूं, पूरा ने सुणज्यो, जब भी मजो आओगो। ये चार भाई को किस्सो छे। तो भाई, चार भाई में मड़ा में के बणी? बणी तो खेती करे। देखो, लंगड़ो, लूलो, काणो, खोड़ो, चोखो, डाढी कट्टे, और इनसे बातचीत करे तो हाथ में रखे लठ। कि चार भाई छा, जेमा से एक भाई काणो छो, तीन भाई सही छा। अब उनमें के काम कर्या कि तीन को तो कर दियो ब्याह, और भाई काणा को ब्याह कोनी कर्या। कोनी कर्या, कोनी कर्या। जना साहब के काम कर्या, वे ब्याह शादी कर ल्याया, ब्याह शादी कर ल्याया जना घर आगा। अब घर आगा जना साहब वे लांबा लांबा तीन तो घर छा और एक झूंपड़ी थी। हाँ, बगल में। सो साहब के काम कर्या, काणा ने तो दे दिया साहब झूंपड़ी, और वो ब्याहेड़ा छा तीनों भाई जो अपना लांबा लांबा घर ले लिया। बड़ा बड़ा घर ले लिया। कोई बात ना। अब साहब भैंस ढांडा को बंटवारो हुयो, जना तीन तो थी भैंस और भाई एक छो पाडो। सो ब्याहेड़ा तीनों भाई तो ले लिया भैंस और भाई वा काणा ने बेचारा ने वा पाडो दे दिया। काणा ने पाडो दे दिया, जना काणो भी राजी हो गयो, कोई बात ना, म्हाने मिल गो सो बढ़िया छे, पण काणो तो बहुत तगड़ो काफी। तो वां के साथ की खेल खेले छे। हाँ, वांको भी उस्ताद। कि जब भी पाडो पेशाब करे ठाण में, तो बाल्टी ने ले जाए और ठाण में वाट ले मूत ने। हाँ, भेळो कर ले। जना वो तीनों बहुड़िया नई नई, वो देखे रांड के जा काणो छे, अरे मूत को के करेगो? सो सारा दन का मूत में वो फुल बाल्टी भर जाए और अपना ने घर में ले जार धर दे। तो साहब जब शाम की टाइम हुए तो झूंपड़ी के बाहर एक चूल्हो धर राख्यो छो और एक बड़ी सारी बिलोवणी का मायने वो बाल्टी मूत की ने उनका माळ घेर और चूल्हा माळ धर के नारा आंच बाळ उन्हें तातो कर। वाह जी वाह। तातो कर लियो, जना के काम कर्यो, शाम ने बाण्या का जाके ना और सब डालडो घी ले आयो, 1 किलो, 2 किलो। सो बाण्या का 2 किलो डालडो घी ल्या के नार उन्हें कुल भाई घर में धर दियो। और वो मूत ने तातो करके नार और वो बित्था ने ले जार वो मूत ने झूंपड़ी में धर दियो। सुबेरे साहब जब वो मूत की हांडी ने बाहर ले आवो तो अब बित्थर नहीं झूंपड़ी का मायने 2 किलो घी ने मूत में गेर ले आवो छे। और बाहर ने झूंपड़ी का आगे एक छाछ करबा की न्याई छी। सो न्याई में नेता नांगला घाल के नार, अर वा वा घमड़ की देवा लगो। जना वे तीनों बहू देखी कि रांड सारा दन को पाडा को मूत छे और अपना मुंडा का आगे रात ने तातो करियो। और अब रांड इने बिलो री तो अब के काढेगो? सो साहब का 10-20 दी घमड़ की खेंचर। सो घमड़ की दी जना मात दो 10-5 मिनट बिलोयो। और साहब में काढबा दिया लौंदा। आगे आणो छोई। तो पांच सात लौंदा काढी जना वो बहू घूंघट में देखे कि ये रांडो देखो ये, ये रांडो देखो। सारा दिन का पाडा को मूत बाल्टी भरी काढी और रात ने तातो कर जिमा दियो। और रांडो अपनी भैंस 10-10 किलो दूध दी जिसमें अतरो सो घी निकले छे। हाँ। सो वां का तीनूं बैरबाण्या का तो अफसोस होगा कि भगवान या के करी। पाडो घी देवा लगो। घी देवा लगो। सो बेचारा मजदूरी माळा जाए, 250-300 रुपया में टोकरी ढोवे, शाम ने आगा, और रोटी खार वो तीनूं बैरबाणी तीनूं मोट्यारा कन क्यों ना बैठ जाए। बोले जी थाने एक बात कहूं। बोले के? बोले बेकार छे भैंस राखबो अपनों। कहे क्यों? क्यों दशा पलटे छे, या तो पलटे छे, कोई खैर थोड़ी पलटे छे। जना मोट्यार बोले, कहे के होगो? अरे कहे नपुताओ, या 10-10 किलो भैंस की दूध की बांध राखा तो इमें तो इस पाव घी भी कोनी निकले। अरे बड़ी बाल्टी मूत की तातो करियो तो म्हारा मुंडा का आगे। वो मैं देख। और सुबेरे बोल्यो घी काढ्यो ना, जना अतरो घी काढ्यो। यो 2 किलो की तो अतरो ही दी। 2 किलो की। तो बोले, थे रांडो के चाहो छो? बोले, के चाहो छा, भैंसा ने तो बेच दे, पाडा बांध ले। हाँ जी। सो साहब तीनों लैन भैंसा ने तो बेच दिया और पाडा बांध लिया। लिया, लिया। तो भाई देखो, सभी प्रेमा से हाथ जोड़ कहूं छूं, मजाक को चुटकुलो छे, पण मैं अयां खैर थाने, पण गौर करके सुणजो और आई बात को थम उत्तर दीजो मने। तो साहब थाने बताऊं, भैंसा ने तो लैणा ने काट दिया, और कटला कने पाडा बांध दिया। अब साहब वो पाडा दिन ने मूती जणा वो बैरबानी टाबरां ने घर छोरा भाग ने मूत दियो। सो साहब सारा दिन में कम से कम दो, तीन, चार बाल्टी मूतगी। भेळी कर ली। और रात ने साहब घाल घाल हांडिया में कर कर ताता और धर दी घरां में। हाँ, जावण दे दी। फिर घमड़की। वो मूत में घमड़की दी, वो जगून आवे, गट दे मिट जाए। अच्छी बात। तो घमड़की दी जणा तो जगूना से भर जाए, और रही ने रोक'र देखे तो वो जगून वापिस ही मिट जाए। सो दुखी होगी वे। सो दुखी होगी जणा भाई देखिए कि थारो सत्यानाश जाए, लैण भैंसा ने बिकवा दिया और पाडा लिया है, पाडा के तले तो एक आंगली भी घी की कोनी आ री। हाँ, वो देवर का कह दे छी आकी। जो कहानी तो भाई वा बहुत उमदार जो ना कि कोई बात ना, मने पाडो दे दिया तो कोई दिक्कत नहीं। शाम ने साहब वो बेचारा कमा धमा के नार आया, जणा वाने बोली के जा रे नपूताओ, की दे रे? अपने तो कजा भैंस दूध, पाडा तो कोना घी दे रिया, के करां? बोले एक काम करो, आं काणे का पाडा ने मरवा दियो। तो कसी तो करे? सबसे बढ़िया। के रे क्यों? के मारा मुंडा का कतरो घी काटे तेरे मारो जीव बळे। बळे। वाह जी वाह। तीनूं भाई भेळा होया के नार बोल्या काण्या भाया ने, के भाया, के हाँ, के तेरा पाडा ने मारांगा। जणा काण्यो भाई हाथ जोड़ बोल्यो, भाई देख पाडा ने मार दीजो, मैं खाल थाने कोनी दूंगा। ए के साला खाल को तो मैं लियो। खाल को साला कदे मैं के करांगा। सो साहब तीनूं भाई बैरबानी लागी, दे बड़ाबड़, दे बड़ाबड़ पाडा ने मार दिया। गाड़ी में पा उड़ा दियो। मरणो तो छो ही। हाँ। सो साहब चार एक साहब बुला ल्याया, अर उनकी खाल ने कढवा दी। खाल ने कढवा दी जणा खाल ने ठा के नार, अर ऊं झूंपड़ी माळे गेर दियो, अर वा पाडो तो जैने साहब घिसवा के नार उन्हें नंदी नाला में बगा दियो। और के करो? 8 दिन होगा वा खालड़ी ने झूंपड़ी माळे पड़्या पड़्या। आ सुखा लियो ने। 8 दिन में वा सूख'र ढप होगी। तो साहब गांव से कम से कम 2 किलोमीटर पर एक दाना की मीटिंग लाग करे हफ्ता के हफ्ते। सो खाल ने धर टांट में और वो चालवा लाग्यो ना, जणा वो बहू देखी कि रांड 8 दिन पाडा ने मर्या, और एक खाल ने टांट में धर जेठ जी जा कठे रियो छे। देवरियो। हाँ, देवरियो काण्यो। देवर जी। सो देवर का मुंडा कानी देखे जणा टोकी तो कोना, पण टांट में धर चाल पड़्यो। सो दाना की मीटिंग लागे जी कोई बड़ का पेड़ के तले। हाँ जी। सो वो दाना भेळा होया जैसे 1 घंटा पहले ही बड़ का पेड़ में हुआ। छटको। छटको। तो वा नरस्या मैं झूठ कोनी कहूं, मीटिंग लागी बहुत तगड़ी दाना की। हाँ, तगड़ी। सो जाजम जूजम कुर्सी उर्सी बिछगी, उंडे साहब माया का ढेर होगा और उंडे दाना माळा दाना, दाना माळा दाना आके नार भेळा होगा। हाँ, भेळा होगा। और उंडे मीटिंग में के लिख री कि हाँ भाई, कुण सुखी छे, कुण दुखी छे, माने या पंचायत थी। कई कने माया मुया कम छे तो ले जाओ, और कईं वाणी थारा के रंग ढंग, अइयां की मीटिंग लाग री। सो साहब वा ऊपर ही ऊपर ढाला में बैठो छो, और साहब वा मैन मौका की बात आई, जणा वा यार काणी खाल ने नीचे गेर दे छे। सो वा खाल थाने बताऊं, ढाला में पड़ती उड़ती, पड़ती उड़ती आई, जणा वे दाना छा ऊपर ने निगाह पसार्या, कहते साला या के तूफान आयो छे। हाँ, बाल बांका होगा। सो साहब वो तो सब क्यां ने भूल गा, और वो तो अड़क पड़क होएगा, और वो तो जर रे पट्टी। पट्टी। भाग छूट्या। भाग छूट्या। काणियो तले उतरियो, उसे चाली जितरी वो माया की पोटली बांध और मचक मचक चल दियो। घरां को। घरां को जणे एक पैनू सो भाठो छो मोटो सारो, सो पोट ने ल्यार ऊ भाठा माळे बगाई। हाँ, सो बगाड़ो साहब, छो ही। चौक में माचुदो माया का ढेर होगा, रुपया ही रुपया फैलगा। जणा वे तीनूं बहुड़िया देखी मन में बहू, अरे कचे रांडो, खाल एक ही पाडा की खाल लेगो छो, जो मैं कतरा रुपया ले आयो। ले आयो छे। तो शाम ने साहब वो मोट्यार कमा धमा र आया, जणा वाने बोले, रे कचे नपुताओ, क्यां ठा कमाबा के चक्करां में पड़ो छो? कचे क्यों? कचे वो तो छोटो सो ही पाडो छो, अपने तो बड़ी बड़ी भैंसी। भैंसी। तो तीन वां मार दियो, अर ईंकी खाल ने बेचा, अपने तीन चार पोट माया की आ जाए। सो साहब बेबुद्धि का आदमी हो जणा या ही बात हो करे छे। सो साहब वो तो लाग बिल कर तीनूं लैण भैंसा ने मार दिया। पा उड़ा दी। सो साहब वो भैंस थारे काणे मरगी जणा वां की खाल कढवा दी। 2 दिन बाद में वो सूखगी जणा उन्हें ले टांट माळे र गांव में जाए। खाल ले लियो, खाल ले लियो। अब खाल कुण ले? अब या तो दिमाग तू भी लगा। खाल। हर आदमी का बस की जगह है। तो मान लो कोई जूती चप्पल बणाबाळा का कने जाए, जणा तो आ बोल्यो, कह देखा दिखा भाई, कसीक छे? कह या छे भाई। कह भाई, कै पैसा लेगो? कह एक ले ली खाल अर एक माया की पोट बांध दी। अरे कह भाई, आगै जा। हाँ, कुण आगै जा। सो साहब, वो तीनों का तीनों धर्मात्मा आळे गांव में रो धो के नार घरां ल्यार वा खाल ने पटक दी। तेरी मादी बहुत बुरी बणी, कह साला भैंस ही मर गई, अब के बणे? जणा बैर बणे ने बोल्यो, राणो बहुत बुरी बणी। बोल्यो, भैंस ही मर गई, खाल भी कटवा दी, खाल टाइट मार दर गांव में भी घूम आया, अब के बणे? जणा वो के दिमाग लगाई बैरबानी। बोल्यो जी, यां के एक झूंपड़ी छे, आंई के आपां आग लगा दें ना। तो बोल्यो, यां गांव नूं छोटो चले जाए, बोल्यो, अब माया भी अपणे रह जाए, इनकी बाटा की जमीन भी अपणे रह जाए। और बोल्यो, बात तो सही कही छे बात। सो बैरबाण्या का खेबा में चालगा मोट्यार। मोट्यार। वाह जी वाह। भाई कने जार बोल्यो, भाईड़ा। कह जे हाँ भाया। कह जे यार तेरी झोपड़ी के आग लगावांगा। तो कह जे यार मेरो सामान तो काढ लेबा द्यो। फेर भी धणी आया कोनी खे, अब क्यों लगा रिया छो, वो तो राजी हो रियो छो अगलो। हाँ, उन्हें तो। कह जे बा देख, आग जरूर लगा दीजो, मैं राख कोनी दूंगो बा देख थाने। राख तो मैं ल्यूं ही। जणा वो बोल्या, राख को के मैं मुंह में फोड़ा, मैं तो आग ही तो लगाऊंगा, तो लगा दो। तो भाई साहब नरसी साची खुद ना वो झोपड़ी के आग लगा दी। झोपड़ी के आग लगा दिया, जणा साहब आड़ोस पाड़ोस में दो चार पांच पूळा ल्याके ना और गेर दिया वो कानी। हाँ, ढंग से सी लगा दी। सो नीका बळगी जणा वा साहब 2-3 दिन में वो आग ठंडी होगी। अब उनकी साहब चीनी की 10 बोरी ले आयो, नई टंग। अब भर दी राख ने। ठंडी राख होगी जणा उनकी बोरी भर ली 10 राख की। राख के। राख की 10 बोरी भर ली जणा वो अब राख की बोरियां ने ले साहब एक गांव का मांय एक ऊंट आळा कन चल्यो, कह जे बाबा तेरी गाड़ी छे खाली? कह जे छे। कह जे 2-1 किलोमीटर चालांगा, एक बाण्या का गोदाम चालांगा, या चीनी छे म्हारे कने, चीनी गेर आणी छे। बोले भाई चल चालूंगो। चल चालो। सो 10 बोरी राख के ने, ऊं गाड़ी में लाद के ना अर बस चाल दे छे। वाह जी वाह। सो कुदरत भगवान की साहब 2-1 किलोमीटर आगे गयो। जणा साहब एक बनियाणी और एक सेठाणी थी। सेठ सेठाणी। सेठ और सेठाणी थी। तो सेठाणी और सेठाणी की एक छोरी साथ थी। सो साहब मळ गया जणा कह जे रे भाई कुण छे, कैड़े जाओ? जी मैं तो चीनी ले आयो छूं, फलाणा गांव में जाऊंगो। अजी कह जे म्हाने बैठा ले, म्हे आके आया। बैठ जाओ साहब कह जे। जणा काणी बोल्यो, बैठबा से पहले एक बात सुण लीजो। बोल्यो, बता दियो साहब। ध्यान से सुणजो। बोल्यो, देखो जी, हमें तो प्योर चीनी, जे कोई पादा पूदी कर दियो अर किमी गड़बड़ होगी ना, तो मैं तो चीनी भरवाई दूंगा। अजी बोल्यो, चिंता ही मने करो, म्हारा घरां चालो, म्हारा गोदाम भरिया पड़्या चीनी। राख न हो जाए। सो साहब, वो कुदरत भगवान की सेठाणी अर वा छोरी बैठ जाए। सो साहब, ऊंट गाड़ी में। ऊंट गाड़ी में। साहब किलो, 2 किलो, 4 किलोमीटर गया जणा बोल्यो जी, आई गांव आ गया, म्हे आंई रोक लो साहब, म्हे उतरांगा। कुदरत भगवान की सेठाणी आराम से राजी खुशी उतरगी। वा छोरी उतरे जो जणा कह जे धीरे सी कर दी, क्यों? हाँ, पादी। पादी। अब काणी बोल्यो, कह जे या ले कर दी ना खांड को पाणी। कह जे के होगो? कह जे या बार आवाज कोनी सुणी तू? अजी कह जे देखो म्हारी बेइज्जती मने करो, म्हारा रोळा मने करो। और बोली तम चुप रहो। तो वा दम दे एक बोरी ने तळै पटके, उनको मुंडो खोल कर या ले वा सेठाणी पकड़ी। राख होगी। और बार कह जे म्हारी बेइज्जती मने करो, म्हारा गोदाम में चालो, अन 10 बोरी चीनी की ले ले, म्हारी बेइज्जती मने करो। सो साहब ले जा गोदाम और 10 बोरियां तो राख्यां तो पटक दे छे और 10 बोरी चीनी की लाद दे छे। और ऊंट आळा ने बोले, चाल भाई। बोले, अब कड़ी चालां? बोले, घरां चाल। हाँ। बोले, यार, तू तो बोले, कड़ी के रंग घरां चाल और कड़ी चालो। सो घरां ल्याके ना साहब उनकी दांग लगा दी। और चीनी की बोरियां की? हाँ। और एक बोरी ने खड़ी करो, वो मुंडो खोल दी, दिखावट। वाह जी वाह। अब साहब उंडे देखे जणा बैरबाणी के रे रांडो 10 बोरी चीनी की राख की लेगो थे, अरे 10 बोरी चीनी की ले आयो। अरे रांडो ताज्जुब की बात है। म्हे तो पाव पाव चीनी लावा तो चाय बणा बटर एक राख की 10 बोरी चीनी की ले आयो। ऐ कहते जिंदगी में कोनी मिले। एंड एक बहुत बुरो बचे, एंड आगो काण्या को। काण्या ने के कह जे वो रांड, मोट्यारां ने के कह जे वो बैरबाणी, कह जे इयां करो ना, कह जे आज इन्हें कुआ में गेर जाओ तो अब माया भी रे चीनी भी अपने ही बच जाए तो बढ़िया रे। हाँ। जणा तीनों भाई बोले, कह जे बात तो थे सही कह री छो। तो बोले, गेर जाओ? बोले, हो। तो कह जे काण्या कने गया, कह जे भाईड़ा, कह जे हाँ। कह जे यार, आज तेरो आखिरी नंबर आ, कह जे के बात? कह जे बात तूने कुआ में गेरांगा। सो ठा धोती धर कांधा पर, कह जे आ जाओ भाई। चालो, मैं तैयार छूं। तो काणी तो हर काम में तैयार छो। आगे रे जवा से। भाई मन में देख्या, साला या कोई काम अठे कोनी नट रियो, हर काम में आगे हो रियो, बोले, अब कुआ में पड़बा टेम भी आगे हो रियो। सो साहब, धर धोती ने कांधा माथे और जंगल में आगे आगे हो लियो। कुआ माथे चलेगा। आगे आगे हो लियो। सो तीनों भाई, ऊं काणे भाया की भांज पोटली और कुआ का आसार माथे धर दिया। के समझियो? हाँ, मंडेरी पर है। हाँ, कि यार अपणा हाथ से तो गेरांगा कोना, और या ओळो सोळो करोट लेगो, अपणा आप ही कुआ में पड़ जाएगो, बोले अपणा तो चाल। हाल तो आप पड़ जाएगा। सो साहब पोट ने बांध र आसार माथे धर आयो और वो तीनों भाई घरां। हाँ। बैरबानी बोली, के ढंग रियो? कहते पोट बांध र आसार माथे धर आया, लोग जणा आप ही कुआ में पड़ जाएगो। बोले, म्हे तो म्हारा हाथ से कोनी गेर रहा है। वाह जी वाह। तो साहब उंडे ने एक गुआळ आबो करो जो बकरी चरा के नार। सो साहब वांका कने कम से कम 250 बकरी। हाँ। ऊं गुआळ कने। गुआळ कने। सो आसार माथे वा पोट बंधी धरी। अरे वा हालती देखी। जणा बोल्यो, बोल्यो, रे कुण से? बोल्यो, मैं तो फलाणो रे। बोल्यो, के बात? बोल्यो, यार घर का ब्याह करी थी जोरा मर्दी। तो मैं तो या ही सोच लिया, अब तो पिरान छुटाबा में फायदो से। जणा गुआळ कह रे थे रे, बोले, जा यार, तू तो कम से कम मेरा से 10 साल छोटो छे, तेरा आगे बोले मैं आछो लागूंगो, तू मेरा आगे आछो लागेगो। जणा काणियो बोले, बा तूने शर्म आओ तो बा तू खोल दे। सो बा करवा गुआळ पोट ने खोल दियो। और कहते, यार, तू क्या ना मरे थे, कहते, तेरा से तो बड़ो मैं छूं, 10 साल बड़ो। तू कहते, मेरी भांज पोट है। हाँ, मैं मारूंगा। सो साहब काणियो के काम करे, उन्हें बैठा र ऊंकी पोट बांध दियो। पोट बांध दियो, जणा साहब उन्हें ठा र आसार माथे धर दियो। आसार, हाँ, आसार माथे धर साला के टेलो दे दियो। अरे कुआ में पड़ गो। सो तो जाणो थोड़े मैं जोड़ो तो कड़ी जाए अब। सो साहब गम कुआ का मांय। अब पोट में कड़े तिरे। कतई को। मैं तो साला कहता पोट मोदी गई थी, सीधी गई थी, पर वो तो मरे ही हूँ, बता बंद। अब उन्हें 250 बकरियां ने लेके ना माई को लाल घरां पहुंच जाए छे। कौन काणी? काय कोई, काय कोई होगा। सो साहब चौक का मायने बकरी को नाम नहीं। अब 250 बकरी थोड़ी थोड़ी होई छे। बोली होई छे। बोली होई। बोली होई छे। अब साहब वो होल में गाड़ी में बड़ गई, भ्या भूं, भ्या भूं माची। अब वो बैरबानी घूंघटा ठा ठा र देखे कि रांड एक घंटो भी कोनो होयो, इने गया 11-12 बकरी कड़े ले आयो। जणा वो तीनों भाई बोले, अरे बोले, तूने कुआ में गेरिया, जणा वा भायां ने खाई रियो छे। ए बोले, हला मूर्खो, जे मेरी साथ एक और होतो ना, तो कम से कम 500 बकरी भेळी कर देतो मैं। पर मैं रह गो एकलो। कची के बात? हाथ में आयो। कची यार मैं कचरिया कर बगाऊं, अइयां पकड़ूं ना अइयां बगाऊं, अइयां पकड़ूं ना अइयां बगाऊं। तो कची मेरो तो हाथ में आयो, आई चाली थी, कची अतरी कटी थी मेरा से। वाह जी वाह। जणा तीनों भाई बोले, कची और भी छे बकरी, और कची ढेर पड़िया, कची दुनिया भर का। सो साहब वा सारा घर का को लाबड़दो बन गो। सो बीरबानी टाबर रो मोट्यार सब वापस चला गया। पाणी तो क्या जाए जो? हाँ, पाणी तो ले आए तो। सो कुआ की पाट का कने चारों मेरा आसार का कने खड़ा होगा जा। वहां में एक बड़ो समझदार जो भाई साहब। कदे मैं जाऊं छूं। बकरी तो होंगी। तो मैं थाने कह दूंगा, आ जाओ, नहीं मिला थाने हाथ हला दूंगा। सो साहब पाताळ फूट रही तो पाणी को ऊपर से गयो माई को लाल 40 हाथ तले। सो ऊपर से 40 हाथ तले जाए, पींदा में तो पींदा में टक्कर मार रिया होगो। वापिस आवे ही ऊपर। सो किमी 700 और किमी कौन सो, एक बार ऊपर को गयोड़ो पींदा में जार वापिस आओ छे। तो जी घबरा गो साला को पाणी में। तो वा तो ऊपर चढ़ना है घर देखो किमी को ना। अरे मैं सोचा बोली थी। जणा ऊपर का बोले रे, बोले देखो कहते वो दोनों हाथ से बुला रही, चालो क्यों ना। सो साहब गम मेरे गम मेरे गम मेरे गम मेरे गम। सो सारा भाइयों का मायने चल्या गा। जणा काणियो देख्यो मन में कि भगवान मेरी साथ करी, जिनकी साथ भगवान करी। तो कर भला तो वह भला। तो भाई मैं तो या चुटकुलो जाणू छूं भाई, सभी गौर करके सुणजो। एक भाणजो छो तो आ मामा के चलेगो मिलबा टे। तो आ मामा के मिलबा चलेगो, जणा वहां का के काम करियो कि एक नई नई मामी ब्याह करोड़ी छी तो नई नई आवणी जावणी छी। तो वो भाणजो जाए और बैठ जाए। जणा वा मामी बोली छोटकी, कहे ओ भाणजा, तूने कई वर्ष होगा म्हारे घर आता, तू कब तक हंसी मजाक म्हारा स करे ही कोना। तो भाणजो बोलियो, कहे मामी, क्यां की हंसी मजाक हुई, कोई बर्दाश्त तो करे कोना। बोलियो, सब सही छे। वो कहे करबो घर की में थोड़ी बहुत हंसी मजाक। तो कहे मामी, कोई टाइम बताओगी? तो टाइम बताओगी भाई, एक दो दिन डट कर वा कुदरत भगवान की, वा भाणजो अपना गांव ने आगो। अब कोई समय का मायने बड़ा बड़ा मामा का छोरा को क्यों ना ब्याह निकळ्या बचे। अब बड़ा बड़ा मामा का छोरा को ब्याह निकळ्यायो, जणा तेरा राव जाके वो देख्या मन में, वो मन में देख्या कि यार अपने ब्याह को काम आगो, कार्ड देणा, नौता देणा, सामान लेणा, कई काम करणा, जै बणो यार अब ढांडा ढोरां की कुण करे? तो साहब वे भाणजा ने बुला लिया। तो भाणजो 5-7 दिन पहले ही चल्यो गो, कहे बा मामा कयां बुलाया? कहे रे बेटिया का ब्याह आगो घर में, और जै बणा तो बोले थे काम, तू या ढांडा ढोरां डोला लिया और मैं म्हारो या काम कर जा। बोलो ठीक। अब साहब वा एक दिन तो बस सुख श्वास वा ढांडा ढोरां ने चरा के नार घरां घाल दिया लिया। अब कुदरत भगवान की दूसरे दिन पतो ना कई केटी माक में बैठी, कोई गाड़ा, कोई बूढ़ो आदमी, कोई ढांडा ढोर बैठा हो जो रात ने सूंकी झोंपड़ी, गुदड़ का बा खाट पीळणी पड़ी थी, तो तो जाणी के मुंड में जची। तो साहब वा तो मड़ो लगा आके रोके घर आग। अब बळगी जरा कोई देख लियो, बोलियो, या तो फलाणा को भाणजो छे। सो वो ढांडा घरां कोने पहुंचा, जैसे पहले तो वा खबर चली गई। कहे रे फलाणा, तेरो भाणजो यार आया है। बोले, म्हारा डोकरा का झोंपड़ी का आग लगाया और खाट पीड़ ली, सारी बळगी। कहे भाई म्हारा भाणजा ने आबा द्यो। बात इतना में ढांडा लेर चल्यो गो, कहे रे भाणजा तू या के करी? कहे भाई मामा और देखो, मुने खाबा की जरूरत तो छे कोना। क्यों? अक भाई म्हारी मामी ने बूझो कि या खाबो करे जी, तू मजाक कोनी करे। तो भाई मामा और बोले, मैं तो मजाक करी जी। अरे बेटी का काट, या क्यां की मजाक हुई? तो भाई मामा बोले, मार चाहे छोड़, मैं तो एक मजाक करी जी मामी का खेबा से। तो साहब अब उन्हें खींचा के सिर किमी खई दी, तो वा रूसर घरां चल्यो जाए। कोने खाया उन्हें किमी भी, कोई बात ना भाई। अब साहब उन्हें गूदड़ गाबा दिया, खाट पीड़ दी, जणा वो बूढ़ा से पैंडो छुटवाया के जाता यार। अब कुदरत भगवान की साहब, अब ब्याह सबीड़ो आगो। अब ब्याह सबीड़ो आगो, मेल मांडा भी हो लिया, अब दूसरे दिन बरात जाए छे ब्याह बाटे। तो बरात ब्याह बा जाए छे, जणा वो बरात में बैठ कर सारा और मामा देख्या कि जै भाणजा ने लीने चाल्या और जै भाणजो गांव में कोई झोंपड़ा का या छाई झोंपड़ा का आग लगा देगो, तो उंडे कैसा ब्याह बा देंगा आपां। मामा बैठे दिमाग लगाए, बोले, इन्हें साल में तो कर दो बंद और तालो लगा कर ताली बैर बाड़े दे। सो साहब तालो लगा र ताली दे दिया बैर बाड़िया ने और बैठ बस में, बरात पहुंच गई बेटी आला के। अब उंडे पहुंच गई, वा माई को लाल वहां से भी आप सो बैठे बैठे दिमाग लगायो, के दिमाग लगायो कि ब्याह में चालबो जरूरी। तो साहब घर का मायने, गिरस्ती का मायने हांडी कुंडा बर्तन भांडा पड़्या था माटी का, सो वाने फोड़ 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 वा गोल गोल पहिया किलो 2 किलो वा लगभग बणा लिया। बाकी मलबा ने बाहर जूट के नार वा कोठी गली में सिंदूकां के तले बखेर दियो। एक सिंदूक को तालो तोड़ियो और उमा से लाल कपड़ो काढ़ियो। लाल कपड़ो काढ़ियो, सुई धागा हेरिया और उनकी थैली बणा के नार और उमा वा गोल गोल पहिया ने थैली में घाल लियो। उनका लगा दी गांठ, गांठ लगा के नार और अब मामी होरां ने हेलो देते, कहे, ये मामी होरो। कहे, आओ भाणजा। कहे, बरात छे गई? ओ कहे, बरात तो धणी के बारणे पहुंच गई। तो कहे, बा पहुंच तो गई, पर म्हाने तो बोलियो मजो आगो। बोलियो, के बात? बोलियो, दारी का पैसा की थैली तो भूल। अब मामी भाई भागर कवाड़ा ने खोली। सो भाणजा का हाथ में थैली दिखाए, कहे, या री वो। कहे, भाणजा या तो बहुत बुरी बणी। अरे 12 बजे रात ने क्यां से काम चलाऊंगा? पर भाणजा बोले, तू गयोड़ो छे वां का घरां? कहे, मैं कई बार जा आयो। तो भाणजा म्हारो खेबा को फर्ज या है, तेरा का हाथ जोड़्या, तू आ ई थैली ने घरां दे के नार दम दे तेरा मामा होरां ने, म्हारा घरां आ जाजे। कहे, मैं अब गयो र अब आयो। सो मामू ले थैली, भाणजो ले थैली ने चाले तो मामा के। और गैला में थैली ने तो दियो बगा। No, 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 no. थैली ने बगा दियो, साहब उंडे गया जणा के काम हुयो। गोरियो वे लियो, गोरियो वे लियो, जणा वा बरात जा री जी तोरणशाला। सो तोरणशाला बरात जा री, जणा बाण जो बैठगो एक धर्मशाला का मायने पोठा के सारा तो बैठगो और वा तो रोवे ही रोवे। अरे भाणजा, तू कइयां आयो रे निंगा करता रख, या तो बेटी को काड़ किमी न किमी अपराध कर रहा है। राजी खुशी कोना आ सके। तो मामा और उन्हें बूझी जणा वा घणो रोवे। अरे भाणजा, के कहाणी, तू रोवे क्यों छे? कहे मामा, थारा दिन से खाई लो किमी खोजो। मेरा माथे तो असी बिपता पड़ी छे, मैं तो छुटा के ना रहने पेंडो भाग रहा छूं। और थे मजा ले रहा छो। कहे रे के बात? बोले बात के छी? बा किमी तो भाण बेटी ब्याह में आयोड़ी। किमी आसपास की गांव की अपनी अड़ोसी पाड़ोसन भेळी होगी, तो बोले वा टूंटो चालू कर दी। अब टूंटो चालू कर दी नी, जणा वो धींगा मस्ती का मायने बिचली मामी ने कोई किमी खया सुणी कर दी, जणा बिचली मामी को तू जाणे जो स्वभाव कसो छो। सो बिचली मामी किमी बोला चाली करी, जणा मामी के टिकी पट्टी। No, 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 no. तो मामी तो गई, हत्या की प्राण दे दिया। तो बोले, जयसाल में थे बंद कर राजन, जयसाल में पूळो बिछार मामी ने सुआ और मैं थाने बुलावा आयो। अरे भाणजा, या के खई रे तू? बोले, बा मामा, अब तू इन्हें सांस समझ जा, झूठ समझ, मैं तो जा रही हूँ, मैं तो लाश ने एकलो कोनी छोड़ूं। सो मामा ने भाणजो खैर दी डूडूंडा से। सो साहब वहां से 1 घंटा पहले भाणजो आगो। अब उंडे भाणजो आयो जणा बीरबानी नाच री, कूद री, टूंटो वे रियो, बढ़िया अच्छी तरह, उंडी के कमी छी। खुशी में तो सभी नाचे थे। अब भाणजो जार घर का पोठा कन तो बैठगो, रोवे रोवे। ओए, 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 ओए। अरे भाणजा, तू रोवे क्यों छे रे? कहे या मामी क्या का ब्याह, क्या की। के बात? कहे कोना बा मामी, ब्याह तो हुयो छे, पण बा के बताई जाए। कहे माने बता तो सही के कहाणी छे। बोले छोटको मामू बरात रे या कह्यो छो, देख बा थारा का हाथ जोड़ूं, दारू पाणी तो कोई पीजो मना। आराम से चालो, धणी का बारणे, आपणे 2 घंटा को तमाशो दिखाणो छे। तो कहे आजकल का छोरा छापरा छा, दारू पाणी पीर मामा से जिद पड़्या। जिद पड़्या, खूब हाथ जोड़े, कोनी मान्या, लड़ाई झगड़ा होगा, मामा का टिकी पटींगरी। सो कहे मामू तो गयो मरी और मामा ने खाट में गेर लिया। अरे भाणजा, या के खई? बोले बा मामी अब तो कुछ भी खे। सो साहब तूने बताऊं, आसपास की बीरबानी तो उठ उठ कनार वहां का घर चली। अब छोरी छापरी भाण बेटी कड़े जाई, रिश्ता में आयोड़ी ब्याह का मायने, वो तो कड़े जाई बेचारी। तो साहब चौक में लोट पलेटा मारे, बारे रतो बारे खैचर मारे। चूड़ा चाड़ा फूट गया, उड़े बार तो बार डंग से माच गी। तो डंग से माच गी जणा वो त्राय में वो चारों के चारों मामा पहुंच लिए। वे मन में देख्या कि बा वास्तव में मरी गई। परम मर गई जणा ही तो बार तो माच री छे, नहीं तो माचती कोना। भगवान बहुत बुरी करी। तो साहब उन्हीं तो बीरबानी भाई रो री दमादम बार तो बगा री। अरे उन्हीं ने वह भाई को लावे घंटा ताई खेंच रो लिया। घंटा ताई खेंच रोकनार फेर वा मां मोट्यार करी छाती करड़ी। रे के ससुरा मर गई, पर बूझां तो सही क्या बात, बड़ा कलेश हुआ यार। अरे बेटी तो चुप रहो जी तुम। माने गया घंटो कोनी, थारे क्या को कलेश हुआ, माने क्या बताओ, का जब मारे क्या का कलेश? अरे मैं तो टूंटो कर रिया था, बढ़िया तरीका से नाच रिया था, पर थारा मां से दारू पाणी पी रात को। अच्छा, मारे तो कोई दारू का हाथ ही कोनी लगायो। तो जणा वो भाणजा ने ठायो उंडा से साहब। कहे रे भाणजा के ढंग से? जणा भाणजो खड़ो हुयो, उस बाद छोटकी मामी का हाथ रे पकड़ के नार बच दे खड़ो होगो। कहे मामी, अब कहीं सुकड़ू सुकड़ू करे से बोले कि ना, तूने बहुत दिनों का कहता कहता। No, no, no. अब भाणजा मजाक तो न करे। तो मैं तो मजाक ही तो करी थी छोटी सी थारा से। अरे कहे तेरो बुरो है, तेरो सत्यानाश है, अरे भाणजा या क्या की मजाक हुई? तो कहे भाई बुरो मानो चाहे भलो मानो, मैं तो या तेरे से मजाक करी थी। तो देखो कहावत में आप करे थे कि मामू र भाणजो और मनाई में जाणजो। रोज। आज भी भाणजो मामा ने कोई बात कह दे ना सच में भी, तो भी मामा के थोड़ो धड़को जाग, वो भाणजो से बेटी को काट के था, झूठ तो ना बोल। तो हकीकत बात है या उस समय की बात चालूड़ी छे कि मामू र भाणजो और मनाई में जाणजो। तो साहब मैं तो चुटकुलो जाणू छूं। कैलाश मेरो नाम छे, कराणा को रहबाळो छूं। किस्सो तो बहुत ही मजेदार छे। कोई भाई बुरो मत मानजो, बहुत ही मजेदार किस्सो छे, मेरे याद आगो, बढ़िया चुटकुलो अच्छो याद आयो छे। देखो, गांव के मायने नाई नहीं होवे ना, नाई नहीं होवे, तो गांव भी कोनी लागे अच्छो। क्यों कि नाई, बामण, कुम्हार और खाती, ये तो जरूरी छे गांव के मायने। तो लंबो चौड़ो गांव छो, अच्छो गांव, बस्ती को जो 1000-2000 की बस्ती छे वो गांव के मायने। अब उमें घर रह गो एक, कांई को, खवास को, नाई को। अब वो नाई का कहते कि माँ बाप भी कोनी छा, ना उकी सगाई हुई। एकलो रंडक मंडक तो कहे कि जजमानी ने की करया कार्रवाई तो खा ले, ने अयां ही ढोला आराम से। तो वो बस्ती का मायने के काम करियो, वो सब जगह ढोल डाल रहा, बस्ती का ने बोले, बोले, भाई अब देख, घर से सारा ने बंद करूंगो और भाई मैं जाऊंगा अब दिल्ली या और कते। मैं एकलो जो एड़े कहता मेरा माँ बाप छे, कैसी मेरी मेहरबानी छे। बोले, सारा कहते कमांगा और खांगा और मस्त रहांगा। जणा गांव का ने सबने मालूम पड़्यो, गांव का सरपंच ने मालूम पड़्यो। बोले, सरपंच साहब। बोले, हाँ भाई। बोले, अपना गांव में जो खवास कोन रह जाएगी, वो जा रही थे। बोले, कैड़े? बोले, घर तक मैं तो कते ही जाऊंगा, अब आपां ने की मतलब, मैं तो कोन रूं गांव का मायने। और बोले, यार, उन्हें जाबा से तो बड़ो काम खराब होगो साला, वो तड़के रे कोई मरियो खिरियो हो जाए, ब्याह शादियां में हर चीज में नाई आगे होबो करे छे। कहते, ना, उन्हें मत जाबा दो। सरपंच साहब आओ छे, उन्हें समझाओ छे, भाई, कहाँ जा रहे थे रे? बोले, जाऊंगा सरपंच साहब, आप कोन टाइम। अरे, तो की भी बात तो बता माने। बोले, करांगा की? ना तो मार कने के जेंडे मारी कोई मेहरबानी, मेरी सगाई हुई ना, मेरा माँ ना, मेरा बाप ना, मेरा भाई ना, के करूंगा मैं इंडे रह? अरे बोले, मेरी बात सुनो भाया, तू मना निकल गांव में से। यार, तेरा बिना तो भी यार, कहते गांव में नाई निकलोगे तो किमी भी कोन बचो गांव में। देख, चाहे 6 महीना लागे और चाहे 12 महीना लागे, तेरो ब्याह मैं करवाऊंगो, मैं डोलो फिरो करूंगो और कोई नायक छोरी मैं तेरे लिए घालूंगो। अच्छा बोले, हाँ, तो बोले, फिर मैं डट जाऊंगो। अब साहब वहां मड़ो जाकनार सरपंच क्यों गरज छिवाने। सो गांव में डोल फिर कनार आसपास का चक्करां में और साहब कोई छोरी गरीब घर की, गरीब घर की छोरी ल्यार उन्हें ब्याह दी। अब साहब गरीब घर की छोरी जरूर हो, पर छोरी छी इज्जत आली। तो छोरी के छी को बहुत ही सुंदर छोरी छी। अब उन्हें साहब उन्हें ल्या कनार छोड़ दी। अब छोड़ दी ना, वो गांव पड़े हम जाओ जो डोल ही छे। कई के टाबर हो तो उन्हें चली जाए। कई के टाबर टीकर हो तो उन्हें जाए, ब्याह शादियां में उन्हें जाए। बाकी तो खवास जाए के नायण जाए। भाई काम तो दो ही का तो थी। नायण चली गई, बुलाओ दी आई, सावड़ सुतका में चली जाए, मरबा खिरबा में चली जाए, तो यहाँ को काम बढ़िया चाल गो, जुजमानी बढ़िया बन गई। तो साहब का बढ़िया टाइम पास हो रहा तरीका से। अब वो जैड़ी ने जाए, जैड़ी ने बैठ चुका, वो कया को मन फिर गो रहे, बोले, यार, नायण तो टॉप की आई मड़ी, नायण तो टॉप की आई। तो अब एक दिन ढोंगबाजी तो चली नी, कुण है? नायण। बोले, जी, थे एक काम करो ना। बोले, बोल। बोले, थे कमाबा जा रहे हो? बोले, हाँ। देख, बोले, मेरी बात सुन, तू कमाबा चले जा, पण देख, मैं खूना जया करे ना तो चैन पाओगो। बोले, कइया बता। बोले, आज होगी तारीख 30, और 30 तारीख ने, 30 तारीख ने शाम ने 10 बजे मेरे कने पहुंच ही गो तू। बोले, के बात? बोले, 30 तारीख ने 10 बजे तू मेरे कने पहुंच ही गो। बोले, हो, आ जाऊं। तो बोले, जा। अब साहब वो चल्यो जाए छे। चल्यो गो जणा साहब, अब 29 तारीख ने, क्योंकि तैयारी होगी 30 तारीख ने घर आबा की, कोई टाइम दियो तो 10 बजे को, 10 बजे से पहले घर में बड़ जाइए। देखो, चत्तर बैरवाणी का हाल बता रही मैं थाने। चत्तर बैरवाणी कसी छी वा? तो साहब थाने बताऊं, 29 तारीख वाला दिन की बात वा, क्यों तड़के वा 30 तारीख की बात वा। अक बा आज शाम ने 10 बजे मेरो खवास आ जाएगो घरां, तो 30 तारीख ने नहा धो के नार पूरो श्रृंगार करके नार बा नायण। और साहब वा चल दी। खड़ी, पहले तो गई खड़ी एक राजा महाराजा घरां चली गई। तो राजा महाराज देख के नार अफसोस करगो, हो बोल्यो, अरे बोल्यो, मेरी राणी तो छी जो छी यार, राणी की भी राणी आई। क्या टके थे, उन्हें देख के नार तो यां ही मतवाळो होगो। राजा देखर मतवाळो होगो, बोल्यो, बोल कई आई? बोले, महाराज, देखो, थारो बेटो छे, कुण छे, वो तो गयो बाहर कमाबा खाबा, और मेरे कन तो सामान सटो ही कोना, मैं के खाऊं, मेरे कन दाणा ही कोना। ए बावळी जगह। खोले गोदाम रे, बोले, नाज का ढेर पड़्या, कहे कतरोक चाहे? बोले, महाराज, मने 10 एक बोरी तो चाहे जकी वां के। बोले, 10 ही ले जा, ले जा, छुट्टी छे। बोले, क्या से ले जाऊं महाराज? थे गिरवाओ। सो साहब हाथ जोड़ ली रे, मुंडा ने ओळो सोळो कर ली नी, क्यों गरज सी। अर राजा फूल गो, जाणी के ही भाई बाबा को घर में। ये ढोंगबाजी रच री जवा, देख जो बाग आगे के पड़ेगी दारी काम। सो साहब मड़ो ऊंट गाड़ी बुला राजा और 10 बोरी गेवां की लदवा और टप दे घरां लेर आगी। चालबा लागी जणा राजा बोल्यो कि जे बात तो सुण बैरण। कहे महाराज के खेचा? कदे म्हाने भी कदे भोजन कर खुआ दे। अरे बारे, कदे थारा ही भोजन, थारो ही काम, मैं थाने कदे मना करी? तो बोले, आज के माल बनाओगे? बोले, थे खाओगा जो ही बना दूंगी। बोले, फेर भी? बोले, बना दे आज खीर चूरमो बाजे, आज बोले बना देंगे साहब। पण जरूर आ जाजो। बोले, कै बजे आऊं? बोले, थे आ जाजो, 6 एक बजे सी आ जाजो। अतरी खैर वा चली गई। के बोली? 6 बजे आ जाजो। राजा ने खैर आगी। अब साहब वो गेवां की बोरी तो घरां लगा दी, कतरी? 10 बोरी गेवां की लगा दी, साला से 12 महीना कोन खायो जाए। सही बात है, गलत कोन से? अब साहब चली गई कड़े? सेठ की दुकान के माळे। सेठ जी देखता है, भीड़ हो रही सेठ जी की दुकान के माळे। सो के तो लिख रहे थे, बेगो, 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 और उन्हें छमक छल्लो देखकर सेठ को तौर फाट गो। ये बोले, आए भाया के लेगी, ये भाया के लेगी? वान तो छोड़्यो और उन्हें बोले, के लेगी? अजी बोल्यो, थारो बेटो कमाबा गयोड़ो छे, वो आओगो जरा देखो, मेरे कन तो रुपयो ही कोना, मने सामान चाहे तो दे दो ना। अरे तू बावळी जगह ले जा, के ले जी? शकल के मारे मरगा, उनको रंग रूप देखर मरगा, उनको श्रृंगार देखर मरगा। तो अब बाणे लिखा रहो का काई देखे, के लेगी, के लेगी, के लेगी, के लेगी होई। अजी माने 5 किलो तेल दे दो, 10 किलो चीनी दे दो, 1.5 किलो चीनी चाय दे दो, और 5 किलो साबण दे दो, और वा दे दो सब बाणी तो बस मुंडा काई देख्या जा, 2 किलो साबण, 3 किलो फलाना लिख लिखार वा साहब 5000 को बिल बांध दियो। सेठ 5000 को बिल बांध दियो, तू ले जा, ले लो पैसा, में आप ही बावळी हो जाएगी तू। तो साहब की पेटी करके दे दी, मेरा सिकंदर, थारा नौकरां ने कह दे, मेरे घर दरवाजा। बोले, अरे जरा, बोले, बाहर जा, आगे सामान जरा घरां। सामान जरा आयो जरा बोल्यो कि जरा इतनो सामान ले जाए, कहते माने भी तो कहीं बना रखवा। कहते जी थाने बना रखवा देंगे। बोलो के खाओगा, थारी इच्छा से बाबा, थारो ही माल, थारो काम। बोले कोई बढ़िया सी भोजन बना। अजी बोल्यो खीर चूरमो बना दी तोर। हाँ बोल्यो फेर तो आनंद ही आनंद से। सेठ ने के चाहे जो। तो उन्हें भी खीर चूरमा को नूतो दे दिया, कहते कस्से गाँव का जी थे 7 बजे आ जाजो। 6, 7, 8, 9। कहते कै बजे आओ? कहते जी थे 7 बजे आ जाजो। देखो टाइम दे दी नी 7 बजे को, उन दे दी नी 6 बजे को, वो सरपंच ने दे दी नी, वो राजा महाराज ने। सामान पहुंच गो, मां तो 6 महीना में खत्म कोन हो, अतरो सामान चले गो घरां। दो ही रांडी रलवा तो चाहू। अब साहब एक जमींदार का घरां चले जाए, पटेल के। पटेल के सो, जेका पांच सात भैंस बंध री, दूध डेरिया में बेचे, घी काढ़े, घी बेचे दुनिया भर को। पटेल के कने जा, और ऐंडी सी कर घूंघट ने, कहे जी, राम राम जी, राम राम। और वा देख सा के पूतळी फिर गई। कहे की वो पटेल की। अरे या वाई तो ना छे, वो फलाना नाई की। हाँ, अरे बोल्यो, या बीरणी से गेहूं के? बोल्यो, हाँ। ये बोले, भाई, कई आई छे? बोले, जी, माने 10 एक किलो घी चाहे छे, और मने तो 10 एक किलो घी दे दो तो थारो बेटो आओगो ना, जरा पैसा दे देगो, मैं तो पैसा कोनी। ए बावली, 10 किलो घी से के होगो तेरे? ले जा, अपना भैंस बंधी बावली, ए, ले जा तू। सो साहब, वा भी पागल होगो कि रूप देख के नार। शक्ल देखर पागल होगो वा भी। अजी कहते दे दे, के तो लगा पीपो भरे थे, ले जा तू, ले जा। ले जाऊंगा पैसा बावली। सो पीपा अंदर टाइट मारा चालबा लागी, जरा बोली, कहते सुन तो सही बावली। ये कहते मैं भी घर आऊंगा गबड़ी, कि मैं माल मलीदो बनाओ जणा तावा। हाँ, बोलो, आ जाजो ना, थाने कद मना करी, बाबा, थारो ही माल, थारो ही। अरे, ऐ करो ना, मैं घी तो लेर जा री छूं। हो, खीर चूरू बना ले तो आज। हाँ, बोली, खीर चूरू भी चलेगो अपना तो। तो बोली, कस्से बना देगी तू? बोली, थे आया करो, 8 बजे आ जाजे थे सही। अच्छा, बोले, हाँ। सोचबा की, समझबा की बात है, दुनिया में कैसे कैसे ढूंगबाजी चल रही है, देख लो अब थे। 6 बजे को टाइम दे दी, 7 बजे को दे दी, 8 बजे को हूँ पटेल ने टाइम दे दी। होगा तीन। तीन का तो होगा। अब साहब एक का करे चली गई बाण्या का, सेठ जी महाराज के। कपड़ा की दुकान हो रही बढ़िया। जय बना तो रांड आज खेंच रहा, कपड़ा भी खेंचे तो। अब साहब सेठ बेचारो बैठ्यो। अजी बोले, माने तो एक लहंगा का रे, ये कपड़ा दे देगा कि माने, बोले, बावली जी ले जा, तू के ले जा आज? देखो जी, पैसा टका छे कोना, पैसा टका थाने बाद में दे जाऊंगी, वो कमाबा गयोड़ा छे, वो आऊंगा जरा दे देंगे। हाँ, बोले, तू ले जा बावली। तो दो चार लहंगा का टुकड़ा ले ली, दो चार लुगड़ा का ले ली, दो चार साड़ी खरीद ली नी, किमी मोट्यार का कुर्ता पजामा ले ली, किमी खच्चा बनियान ले ली। तो साहब दो एक हजार को बिल उंडे बांध दी। बांध पोटली चालबा लागी, इधर सेठ जी कह रहे थे, बोले, नान की माल ताल तो बना खुआ माने, तू गबड़ी फोकट में ले जा रही, पैसा तो कोई बात ना, बाद में ले लेंगा। हाँ, बोले, बताओ के बनाऊं, थारी चुवास होगी जो खा लीजिए। बोले, के बनाऊं? पण बोले, थारे खवास कौन सा करा? बोले, कोई बात ना, तू खाएगी जल्दी आ जावांगा। बोले, खाएगी के आज ही आ जाजो नहीं थे। बोले, कस्से का आवां तो? बोले, 9 बजे आ जाजो थे। सेठ देखियो मन में, 9 बजे? बोले, हाँ। बोले, मैं आ जाऊंगा। तो बोले, 9 बजे आ ही जाइए। अच्छा साहब। चार वाने चार टाइम दे दी, 6 बजा को, 7 बजा को, 8 बजा को और 9 बजा को। चार वाने सामान लिया और घर भर दी फुल। अब साहब 6 बजा जाए जी साहब राजा महाराज जी। साहब अब बैठिए आराम से। कवाड़ा ने खुड़काए जणा गई भीतर ने। हाँ, बोले, आगा जी महाराज? अजी राम राम, आगा। बोले, के ढंग से? बोले, जी ढंग किमी कोना। बस मैं बाहर जाड़ो करी जो, अब निमटी जो, बोले, बस थे अर मैं। अब आया करो, थे मेरा आंगली में चीर लाग रही, तो थारे से मेरा से कोन बटे। आई मिर्च बांट देन थे बैठे बैठे थे। राजा महाराज ने घर में तो बैठा ली। और सड़ा का हाथ भी लगावा दीना। साबत तो मिर्च, लसण गेर दियो। अरे अब राजा साहब लागी दारी का रगड़ पका, दे रगड़ का, दे रगड़ का, दे रगड़ का। अरे मिर्चा ने बांट दियो, और वह दाल तैयार होगी। दाल तैयार होगी, जणा चार वर्गी ड्रेस लेगी कसी काली। चार ही तो काला कुर्ता लेगी और चार ही काला पजामा और चार ही काला तौलिया, वो धर राखी जी कने। अब साहब वा मिर्चा ने बांट दी, वा दाल ने छूंक दी नी, क्यों खीर तो बननी छी छी, पर दाल और बनाई छी। सो वा तो बस वो दाल ने छूंके छे, अतरा में कवाड़ बंद, राजा भीतर। अब 7 बजगा, 7 बजगा जणा साहब वा बुआ सेठ जी जार कवाड़ा ने खुड़कायो। जणा राजा बोल्यो, कुण आगो? अरे बोल्यो, वो सेठ जी आया जी, फलाना जी। अरे बोल्यो, रांड मरवा दिया। अरे मुने रांड लखो। बोल्यो, देखो बात है, यहाँ से चुप रहो, या कपड़ा तो काढो थे बेगा साक। सो राजा महाराज कन के रहेगो, खच्चो अर बनियान तो रहेगी, और वो कपड़ा ने कढार तो वो खाट के तले पटक दीनी, और कालो पजामो और कालो कुर्तो और टाइट का मालो कालो तौलियो। कचाया करो थे। रोळा तो करजो मना, आई चांदा के सारे बोल बाला खड़ा हो जाओ। घूंघट काढर। देखो राजा की दुर्दशा बिगड़ री साहब। सो ने कोणा में खड़ो कर दियो, कालो पजामो पहर लियो और कालो कुर्तो और कालो तौलियो और बूढ़ा ढक्कनार और कोणा में खड़ो कर दी। और वां कपड़ा ठार खाट के तले पटक दी राजा महाराज का। अब 7 बज गया ना, कबाड़ा ने खोले चलावा। सेठ जी गयो। हाँ, बोली, के कर री है? बोली, कोनी बण्यो? बोली, कई रे, दाल तो रंधगी, खीर बणांगा, बस बैठ जाओ थे। वा माई को लाल देख री उन्ने घूंघट में कि वो बोले तो फिर पकड़े जाया करो, राजा बैठे, मैं बैठे। अब साहब उन्ने कहते, चाहे करो, बैठो इंडे। ऊं कने तो के कराई, मिर्च बटवाई दारिका कने। और वो सेठ जी ने बोले, देखो जी, मेरी आंगळां में दर्द है, चूरमा को चून थे ओसण दो ना, और दो रोटी सेक दो तो के होगो? अच्छा, अब सेक दूं तुम्हें। अब साहब वा राजा, वा सेठ चून छाणी बेगो सो मोटो मोटो, और साहब दारिका ने करड़ो करड़ो गूंदियो, और वो टीकड़ा बणाया बाबा जावा मोटा मोटा। रोटी तो कै की बणे थी, सिर्फ दो ही की बणी थी। कई कई की? खुद का नाई की और खुद की। पर वहां से तो मजा ही तो ले री थी वहां, पर हाथ कोई सो कोनी लगाऊं के। तो साहब वा चून गूंद रोटी बणा लियो और वाने कूटबा की तैयारी हुई। जणा साहब 8 बजगा। 8 बजगा। जणा साहब पटेल जो घी दियो तो वा रात रा 8 बजे को टाइम दियो, जणा कवाड़ा ने खुड़कायो। हाँ जी, बोले, कुण बोल रिया छो? बोले, मैं छूं पटेल। हाँ, बोले, आगा किते? बोले, आगो। सेठ बोले, कुण छे? अरे, अरे, बोले, वो फलाणो पटेल छे, वो आगो। अरे, बोले, राण मरवा दिया। वा यां कहेगो, अक नायण का घरां तू उठ पर के करे छो? के मोने तेरी देवी खया भी कर मेरी आबरू बचा और मोने लखो तू। कहते, देखो जी बात है, अजय कपड़ा तो काढो बेगा सत्ते। फिर मेरे कने कपड़ा की ड्रेस तो दूसरी, थे काढो कपड़ा ने। सो साहब, सेठ का कपड़ा ने कढवा और खच्चो बनियान छोड़ी और वाने भी ठार खाट के तले पटक दीनी। और वाई कालो पजामो और कालो कुर्तो और कालो तौलियो। कचा करो, अठे खड़ा हो जाओ। कड़े खड़ो कर दियो? जड़े राजा की फोटो खड़ी थी, जेके सारे बोले खड़ो कर दियो। और राजा देख्यो मन में, तेरी मादी रा बैर वाली बहुत बुरी करी, देख। अरे मेरो तो जुलूस काढ दी रही, सेठ को जुलूस का, वो सेठ तो मालूम पड़ो जो देख कुण कुण आया थी, कुण कुण आया थी। सो साहब दोरी फोटो ने खड़ी कर दीनी। होगी खड़ी, उन्हीं ने कमाड़ खोल दी, जणा पटेल चले गो। बोले, के ढंग छे? बोले, ढंग तो बढ़िया छे, देखो ऐसे मैं दाल भी बणा धर दीनी और बस चूरमा की रोटी तो मैं सेक दीनी, ऐ करन थे बैठे चूल में कूट दियो, मेरा से कुटे कोनी, मेरा हाथ में छालो हो रह्यो छे। बैर बाई जी बहुत ढामस। सो साहब पटेल लगा दियो पीडो। और वा उखळ मूसळ ले दारी का धब्बा लगे, दे दमादम, दे दमादम, दे दमादम। और चूरमा ने फैत बणा दियो। चूरमो कुट गो। चूरमो कुट कुटा के नार तैयार हो गो। 8 बजे की बात छे, 6, 7 और 8 बजे की बात छे, पटेल चूरमा ने कूट दियो और कूंडा में गेर लीनी और बैठगा। अतरा में साहब टाइम हो गयो 9 को। 9 बजे और वा कवाड़ा ने खुड़कायो। कौन? सेठ। कौन सो? जेके कपड़ा लाई थी। क्यों ना भी तो खीर चूरमा को टाइम दे राखी थी ना वा। खीर चूरमा को टाइम दे राखी, जणा वा खुड़कायो, जणा वा बोल्यो, पटेल बोल्यो, रो कुण छे? बोले, फलाणो सेठ छे कपड़ा, और बोल्यो, मरवा दिया बाहर। किस्सो तो बहुत जोरदार छे, सुणोगा तो पेट में दर्द हो जाएगो, बाकी मुंह नहीं आ सिखो तो कोई बात नहीं, थे तो जो। पण देखो मैं बार बार जरा हाथ जोड़ रहे तो समझ गया? समझ तो गया होगा। लाइक जरूर कर दीजिए, लाइक जरूर कर दीजिए, लाइक जरूर कर दीजिए। या मेरो हाथ जोड़ थारा से निवेदन है। अब साहब उन्होंने चूरमो कूट दियो, कूंडा में घाल दियो। अब नायण ने क्या जल्दी करनी थी, वा धीरे धीरे बूढ़ा छाणी, पाछे घी तारो में घी गेरी, वा धीरे धीरे रौंदा बोकड़ी जणा 9 बजगा। दो तो खड़ा होगा, 8 बजगा। अब साहब वा तीसरो चल्यो गो सेठ। सो साहब आइया कर किनार। ऊंका कने भी साहब वा काम धंधो किमी कराई। अब उन्हें बोल्यो के चेहरा या कोणा को जे साहब वा सेठ छे कपड़ा और बोल्यो मरवा दिया, पटेल बोल्यो मरवा दिया। सो साहब ऊंका भी कपड़ा कढवा और वाइक कालो कुर्तो, कालो पजामो, कालो तौलियो, वो तीसरी जगह भी उन्हें खड़ो कर दियो साहब। उन्हें भी खड़ो कर दियो, वा भी खड़ो होगो। तो अयां कुल मिला के ना 9 बजे तक वो चार आदमी पहुंच गए उनका कन। तो मैं थाने बार बार या कहूँ छूं, मेरा चैनल ने शेयर जरूर कर देवो करो, और ये जो लाल बटन है ना, उन्हें जरूर दबा देवो करो। लाल बटन दबा देवो करो, शेयर कर देवो करो और लाइक भी जरूर कर देवो करो। किस्सो थारे बहुत ही बढ़िया लागेगो, सुनोगा तो भी यार दोस्तां ने भी सुनाओगा तो कहोगा वाकई में किस्सो किस्सो ही है यार। अब साहब उन्हें भी कपड़ा पहरा दिया पटेल ने, और साहब उन्हें वही काला कपड़ा पहरा, उनका कपड़ा ने भी खाट के तले पटक दियो और कह जाया करो, म्हारे ये मूर्ति खड़ी है, यांके सारे थे खड़ा हो जाओ। अब उन्होंने दो फोटो तो देख ली, तेरी माँ बहुत बुरी करी, देख कि कैसा कैसा हमारा जुलूस काढ रही थी। सो उन्हें भी खड़ी कर दियो। अब साहब वो 9 बजे को टाइम हुयो, तो वे नाड़ी भी कोना हलावे तीनों का तीनों, अइयां का अइयां खड़ा होगा, अइयां का अइयां, हाले ही कोना। सांस जरूर ले, बाकी हाले ही कोना। और अइयां आपस में आंख्यां से जरूर देख ली कि देख, अई को पतो कोनी या कैड़्या को छे, पर देख म्हारी जैसी दुर्दशा देख, अई भी काला कपड़ा पहरा री खड़ी कर दी। सो अइयां करके ना साहब वो चार की, तो चार वां कने काम करवाई, कोई कने तो मिर्च बटवाई, कोई कने चूरमो कुटवाई, कोई कने दारका कने भाजी दारी कटवाई, और कोई का कने साला कने दाल रंधवाई। तो चारवां का चारवां ने ठोडा ने 9 बजे तक, कचे 6, 7, 8, 9, 4 घंटा में चार मानव्यां का जुलूस बढ़िया काढ दीनी वा कि एक ही दीवाल के सारे चारवां ने चार कपड़ा पहरा दिया, एक ही रंग का, काला ड्रेस, काला ही तौलिया उढ़ा दी। देखो चतर बैर बाणे का काम छे। और चारों का चारों मन में देखे कि बाप बड़ी तो जोर की, अब यदि म्हे आपस में बोलना चाहां तो हमारी पोल निकले छे। पण वाने पतो तो या छो ना कि जे मान ले अब राजा महाराज ने खड़ो कर दिया तो राजा तो जाण गो, अक हाँ या फलाणू छे भाई, सेठ छे या तो, क्यों वो तो कपड़ा थोड़ी काढे थे टाइम तो। और फिर वो चले गो दूसरा ने जाण गो, वो जाणे तीसरा ने जाण गो, तो वां की आपसी में जानकारी अइयां होगी। अब साहब वो 10 बजे से ही तो के वादो करी जी वा नाण के कमाबा चले जा, एक महीना की डेट दूं तो, पर रात ने 10 बजे मेरे कने पहुंचे तो जाजे, ना तो मैं मारी जाऊंगी। सो साहब रात का 10 बजे से और खवास जी जार कवाड़ ने खुड़का दियो। अब खुड़का दियो जणा जाके नार नाई भी छने पड़ियो, बोली, के ढंग से? और वो बोली, गेहूं कई का जी? बोली, अपना है जी, क्या टेंशन ले जो। और वो बोली, या तो सामान, और कपड़ा, या घी को पीपो, के कर रहा है तू? बोली, तो चुप रहो, बैठ जाओ आराम से, रोटी खावांगा। सो देखो वो चारों मूर्ति खड़ी और हंस हंसर दोनों मोट्यार बैर बाणी बात कर रही है, हंसी मजाक की। पछे वो रोटी टूक खा लिया, नी का बैठे दोनों का दोनों प्रेम से खाई, रोटी राटी खा पी और वो खाट ने घाल दिया। सो पहले लाइट कोनी छी, दीवा ने अइयां तो वे खड़ा छा और दीवा ने अइयां धर लिया, उंडे रोटी खा पी लिया, रोटी खा पी के नार उंडे खाट घाल लिया सोबा की खातर। सो रोटी टूक खा लिया, बर्तन बाहर ने पटक दिया, अब एक खाट घाल लिया, क्या टे सोबा टे। जणा वा नाण कह री छे, कचे थाने एक बात कहूं। कचे कह। के थारे सूं तो थे गया ना, जणा कचे मने रोजीना डर लागे छे अपना घर का मायने। बोले, क्यां को? और के, बोले, काला काला कपड़ा पहर रहा हूँ, जो वो करूँ, हो, हो, अइयां करे छे, कचे मने बहुत जोर को डर लागे छे। कचे काला कपड़ा पहर रहा हूँ, कचे हाँ, रात ना हूँ तो मने बहुत जोर डर पाऊँ, कचे मेरी कई बार तो घी घी बन जाए छे। बोले, आज भी आऊंगा? बोले, हो सका आ जाए आज भी, के हो जगह। थारे कने फोन छे के बैटरी छे के? कचे छे, आपका दिल्ली से बैटरी आई छे नई। मेरे थैला में देखा बैटरी काढी। सो साहब अब बैटरी काढ्यो नाई। और अब बैटरी के अपना घरां का कूणा में देखो, देखो चारों मेरा यार खड़ा हो जाए कते कते। और वह देखियो जना वो चार मूर्ति। कचे देखा ये तो हाँ, कचे ये कहे जो तो बागर नान छी ना, जो नाई के बाथ भरी। अरे बारे कचे तो बेरा आगा, कचे ज्यादा आग लागे, कचे तो बेरा आगा। सो साहब एक कुत्तो पड़्यो थो। सो बैटरी तो दारी नी धरी, एक लठ पड़्यो थो, आज सो घर का मायने। सो बा लठ ने ठावे जितरो तो खोल कवाड़ा ने चारों का चारों ध्यार रपट्टी क्यों दिया? अक सालो झाळ मार पतलो कड़े दे मारे। आई को साला को के विश्वास करांगा। सो साहब वाने तो दिया भगा। चारों का चार वाला रात ने काढ़े, सायमरा 10 बजे रात के। सो साहब वा तो कोई कते भागो और कोई कते भागो और कोई कते भागो। और उंडे दोनी मोट्यार बैर बाड़िया बैठ कर हंसे। तो हंसे जरा बात एक ढोंगबाजी तो रच री जी, मुंह काला काला रात ने भूत दीखा, भूत तो वाने भगाबा का चांस हो तो नारायण का। अब उंडे बैठ के ना नारायण कहते खे, कहते के खूं कि 8-10 बजे थे नहीं आता ना, तो आज बोलो मेरी दुर्दशा होती बुरी, कि ये बाप कणा जाणी मेरे साथ में के दुर्दशा बिगाड़ता आज। कहते कईयां, कहते याने न्यारा न्यारा नाम बतायो ना, कहते यहीं का तो मैं या ल्याई, यहीं का मैं या ल्याई रे, या ल्याई रे, नौता दे दे बुलाई जीम बटे, और दारिका के कने काम करवाई जो अलग, या काम करवाई, कोई कने मिर्च बटवाई, कोई कने रोटी सिकवाई, कोई कने दाल रंधवाई, कोई कने भाई झाड़ी कढवाई, सारा कने काम करवाई रे, सारो माल यां का सही लायोड़ो जगह जी। ये रुपया की कोई ने थाने अठन्नी कोनी देणी। कहते अच्छा बोलियो, आ तो कहते भाई मान का चतर चतरी थे। देखो चतरा आदमी का काम थे ये। ये भाई चतरा आदमी का काम थे, मने कहना नौतो दे दीजो। मेरे कहवा के मतलब या थे कि ये चतरा आदमी का काम थे। तो उन्होंने खवासणी का घर बसे जैसा सबका बसे। बाकी मैं बार बार देखो, ये कैलाश भाई चला के हाथ जोड़ अभी भी आए कहते कि आईने लाइक जरूर कर देवो करो और या लाल जो बटन है ना नीचे, आईने जरूर दबा दीजो, शेयर भी कर दो, आई लाल बटन जरूर दबा दीजो और मेरा चैनल ने लाइक कर देवो करो। मैं थारा से या हाथ जोड़ पहुंचूं और या किस्सो मेरो एंडे ही समाप्त हो रियो छे। तो सभी भाई ने मेरो राम राम छे। और बामण बोले, साला पराने बनाना बोले, साला कहते बावड़ी में के पड़ गयो। अरे कहते चुप रहे, सारी रात हो गई, टाइट बड़ा धरता धरता कहने। अब नहीं जावे तू। देखो, जो बात है जे कि एक घर में सुसरो बोड़िया रह बकरे था। रह बकरा था। तो सुसरो बोड़िया रह जा, तो वने कई दिन बीत गा, तो उन घर में कोई कमी कोनी आई गई कि जमीन जायदाद खूब अच्छी थो। खूब प्रॉपर्टी थी। जणा वो बैरबानी का किमी मन में कातरी होगी। अक राण में सुसरो बोड़िया छां, तड़का ने डोकरो मर जाएगो, तो बोले, मेरो ही धणी, ये जायदाद कुण धणी? तो उनके साहब वो चार पांच भाई छा। वा साहब के काम करी, कच या डोकरो वह जाए खया हिसाब किताब में, तो बोले, मेरा माल न मैं धणिया ने मेरा घर खाने बुलार दे दूंगी। तो वा उनका मन ही में सोच रही है बात तो। वाह बहू। बहू। अब साहब वा के दिमाग लगाई, कहीं ने पहले तो मैं निरंद आंधो करूं मेरा सुसरा ने। तो गांव के बाहर एक भोमिया बाबा को थान छो, तो वह सुबेरे 4 बजे उठे और वो पोली का मां कर निकले जना पोली में घल रही थी डोकरा की खाट। तो पोली का मां कर जाए और सीधो गांव के बाहर एक भोमिया बाबा को थान छो, तो उठे प्रार्थना के करे कि हे भोमिया जी महाराज, मेरो सुसरो निरंद आंधो हो जाए ना, तो मैं तेरे 5.25 री कढ़ाई चढ़ा जाऊं और तेरी जोत देख दूं। देख दूं। सो साहब कम से कम तीन चार दिन गांव ने लगते जाता। बहू ने। बहू ने। अब डोकरो मन में देखे कि अब बोड़िया 4 बजे निकल जाए छे, कम से कम घंटा 1.5 घंटा में आवे छे, जाए छे कड़े। कुछ शक तो वही छे कोई आदमी के। हो ही जाए छे। तो एक दिन के काम करियो, वो बोड़िया की गैल वा सुसरो रात ने हो ले छे। सो चल्यो गो तो आगे आगे बहू अर गैल गैल सुसरो। सो जब वा भोमियां का थान माळे चढ़ी जणा ऊंके आगे एक कैर को पेड़ खड़ो। भोमियां का थान के आगे कैर को पेड़ खड़ो। कैर का पेड़ के ओले तो छापड़ गो वा बूढ़ड़ियो। काम रो ऑर्डर है? ना, उइयां ही। उइयां। और वा भोमिया बाबा का हाथ जोड़ खे जकी, हे भोमिया जी महाराज, मेरो सुसरो निरंदान हो जाए तो मैं तेरे 5.25 सेर की कढ़ाई कर दियो। चढ़ा जाऊं। जणा सुसरो देख्यो मन में के रे साला, अठे तो मेरा रांडा रोज हो रिया जी। वह रिया। अब साहब वा बोल बालो पीछे रह गो और वा बोड़िया घरां आ। कोई बात ना, दिन हो गया, काम धंधो कर लिया, जणा दोफेरी की टाइम थी, जणा सुसरो खाट माळे बैठो, कलियो दलियो कर। जणा वा बोड़िया कने, हाँ, बोड़िया कने कढ़ियाई। सो साहब वो घरां चल्या गया, जणा वा देख्यो डोकरो मन में कि यार, ये 4 बजे जाए छे, इको तो आपां इलाज कर द्यांगे, के दिक्कत छे। वाह जी वाह। सो वा तो जाए छे 4 बजे, और वा डोकरो 3:30 बजे उठ कालो कामलो ले और मंदिर में पहुंच जाए छे। सो बाबा भोमिया जी की फोटो थी जका आगे आलकी पालकी तो लियो मार और कामला ने ओढ़ बैठ गो। जणा वा गई 4 बजे, तो उने पतो कोना के अठे मेरो सुसरो भी आयोड़ो। सो वा भोमिया जी से प्रार्थना करी, जणा भोमिया बाबो खुद ही बोल उठ्यो। कहे बच्ची, मैं बहुत परेशान छूं, तू बहुत परेशान छे, तू आई छे, आज मैं तेरी परीक्षा ले रियो छूं, बोल के चावे छे? बोल्यो, कौन है? बोल्यो, मैं भोमिया जी। भोमिया जी। बोल्यो, भोमिया बाबा, मेरो सुसरो जे निरंदान हो जाए तो मैं थारा 5.25 सेर की कढ़ाई चढ़ा दूं। सो भोमिया जी उने उत्तर दे दीन्या। बोल्यो, भाई बात या छे, तेरे कने अब एक भैंस छे ई टाइम फिलहाल? कहे साहब एक ही छे। बोल्यो, धार दे री छे? बोल्यो, जी दे री छे। बोल्यो, वो धार तेरे कम पड़ री छे। तो बोल्यो, महाराज के करूं? बोल्यो, कोई लैन भैंस बांध बढ़िया। बढ़िया सीक। डोकरा ने लाडू बांधर दे, सीरा बणार दे, हलवो बणार दे, और दूध में घी गेर, रोटियां में घी गेर, जितनो चौपड़ खुआवेगी डोकरा ने, तो ऊंकी आंख्यां पे जालो छट जाएगो। छट जाएगो। अरे वांदो वो चलो जाएगो। तो तूने महीना का भीतर भीतर वा ऊट पटांग दिखेगो और चालेगो कती ने, पहुंचेगो कती ने। जणा ऊंके किमी दिमाग में बैठ गई, जणा वा चुपचाप घरां आ जाए छे। आगी जणा साहब भगवान की दया से सारा काम धंधा से निमट गई। दोफेरी में डोकरो खाट माळे बैठो, जणा डोकरा कने बोड़िया बैठी बैठी बोल जे, कहे बाबा, मैं थाने एक बात कहूं। कहे बेटा, ये क्यों दुख है? कहे अपने एक भैंस तो बंध री छे, थे कहो तो मैं एक भैंस और ले आऊं। वाह जी वाह। सुसरो बोल्यो, भाया, मैं तूने कद मना करियो? ले आओ। भाया, पण मेरा तो बस की पाणी बाबा की भी कोन छे बेटा, तू ही तेरे करेगी। कहे ना कर तो मैं ही ल्यूंगी। तो जस तो सुसरा का रोप्योड़ा सीना। पण सुसरो डांटे खेचो। तो साहब, आप भैंस बांध लीनी, थारो नाम जां के नरेश जी, मैं थाने झूठ कोनी कह रियो, वा भैंस बांध ही लीनी। बांध ली। अब साहब डोकरा की थाने बताऊं, चढ़ाई करी, खुराक चढ़ा दी। डोकरो देख्यो मन में के ले बा, भगवान भली सुणी। वाह जी वाह। तो भाया उने 25 दिन का मायने डोकरा ने अइयां को दिखे तो काल अंधेरी रात में सुई में तागो पौधे। क्यों, चंद गाय शरीर में जान भी तो आगी ना। घी खाएड़ो छो ना। अब वो देख्यो मन में या देख्यो कि देखां आपां फैपटा तो करां, देखां या करबो के चावे छे, देखां मेरी साहब। देखा ताके सामने तो अब आवे। महीना को हो जणा चाले, जणा जाण बूझर के तो चोला में पड़ जाए। के लाश में पड़ जाए। के भैंस की लाश में पड़ जाए। जणा वा भागे बोड़िया अर उने ठावे के बाबा के होगो? के भाया मेरे तो कहे दीखबो बंद होगो। सुध बुध कम होगी बावली, मेरे चाणचुक आंख्यां माळे जालो फिर गो और मूने तो किमी दीखे न बाल। जणा देखी मन में के ले बा, भोम्यो बाबो तो मेरी भली सुणी। सुणी भाई, सुणी। सो भाई के काम करी, अब घरकां ने कर दीनी फोन, बोल्यो आ जाओ, बोल्यो डोकरा ने खाली सुणाई छे, दिखे कोना। कती कोन दिखे। सो साहब मड़ा फलाणे दिन साहब रात ने आया ऊंट गाड़ी लेके ना, और गरियाल में गाड़ी लगा दी, और पोळे में बूढ़ड़िया की खाट घल री, और वे चारों पांचों का पांचों, चारों का चारों कम्मा कर बड़गा घरां भीतर ने। पोळी माकर। पोळी माकर ही सो गए लो। पोळी माकर। अब डोकरो बैठो बैठो देख्यो, बोल्यो, या फलाणो, या ढीको, या ढीको, या ढीको, चार छा, चारों का चारों बड़ चुक्या। चुक्या भाई। अब ऊंडे जार जी जी ने कहे बोल बा, कहे भाई आओ, बोल बाल ले ले, निकल जाओ। और अपने ने गाड़ी में लोड कर लियो। सो साहब ऊंडा साहब एक एक आइटम उठावे छे। तो एक एक जणो ठा र आवे छे, डोकरो बैठो तो छो ही खड़ो होएगो। तो साहब डोकरो पकड़े गुद्दी मारे एक दे कूणी को जरको मंगरा में तो अत्ती लांबी जीभ आर पड़े बाहर। घी खाएड़ो छो। चुणगारवा ई कोन दे। तो साहब वो चारों का चारों आया जणा चार ही गिणती का घूंसा दिया कड़ी मंगरा में। सो वां की तो अत्ती अत्ती जीभ पड़ गया कनार। और पांचवा नंबर माला बोड़िया कने गयो, कहे तेरी मात दियो बोड़िया। करी तो जोर की, अरे भोमिया बाबा के जणा ई जाबो करे छे कि मनोरंजन दान तो करवाई। अरे चार ने तो दिया पसार, अब तू बोल। तेरो के करूं? सो बाबा कांप गया, कहे बाबा मेरी गलती होगी, मने क्षमा कर। कहे क्षमा तूने जब कर दूंगा मैं, तेरो राजपाट किम छे जो। पण जे अपनी संदूक में चार चादरा दे रहा सफेद वाला। एक ही रंग का। वो चारों का चारों मूने दे ल्यार। अब साहब वो चार चादरा उन्हें ल्यार दे दी ने, तो बस चार वां की चार पोट बांध और एक पोट ने तो ठा डोकरा की खाट के अंदर लियो, तूड़ आला घर में, ऊमें पोली में। और तीन ने ठा रख दी तूड़ आला घर में। तीन पोट ने बांध कनार तूड़ आला घर में धर दियो, कुदरती बोड़िया ने बोलियो के जा, सो जा बोल वाली। सो बोड़िया भी सोगी र वो अपना वा भी पटेल भी सोगो। कुदरत भगवान की गांव में कोई बाई मुंगतो भिखारी तू जाणे ही छे। हाँ भाई। जात बिरादरी से तो के मतलब छे, पण मुंगतो भिखारी छे जाणो ही तो आवे ही छे। हाँ भाई। तो वा बेचारो 4 बजे आगो साहब। जणा मांग वालो। मांग वालो। दाणा मांगे वा। मांग। जणा उन्हें वा जा, वा बोल्यो, वा बूढ़ड़ियो के जर भाई इंडिया के के लेगो, के दाणा घाल दो साहब, और तो के लूं छूं मैं। कहे तू दाणा सारा दिन में सही बता कतराक भेळा कर ले छे? कहे बाबा कर ही लीजो, कहे चार पांच एक धड़ी तो। कहे तूने यार मैं मन पक्का जो तोलर दूंगो, पण मेरा घर में सालो एक जिंद बड़गो, सालो जिंद निकलवा में कोन आवे। कहे जी मैं निकाल दूंगो। हाँ जी वाह। तो बोल्यो तेरा ही झोली झंडा तार तो मेरी खूंटी का टांग दे। हाँ। और बोल्यो लई पोट ने तेरी टाइट माला धरूं तो बगा यार, तू मन तेरा जो तुलवा ले जा। तुलवा ले जा। मुंगतो भिखारी देखो यार, या तो सबसे बढ़िया सौदो छे। ये एक ही जगह मिल रहे हैं। हाँ। लगत यार तू मन ठास वा डोकरो ठाओ पोट, क्यों अब तो जान छे ना। जान। बच्चे के ठा सा टाइट माला धर दियो। सो मचक मचक गयो और बाया जया अपना बगल में स्कूल छे से खेत में बगाया। खेत में बगा रहा हो छे जितने तो बाया वा घास गैड़ा का घर में तीन पोट छी, वां में एक पोट ठार उठो बूढ़ो खाट का अंदर लियो। धर लियो। वा को 10 मिनट में घेर के लिया बाबा घेर आयो। कहे रे भाया देखा घर में देख ले, के सालो आगो है। भाया बोला दिनों को मुन्ना हैरान कर रियो छे यार। कई दिनों का परेशान कर दियो मने। जणा मुंगतो भिखारी बेचारो देखे जणा वा भाया उल्टी पोट धरी। हाँ। चक्कर में पड़ गो। कहे रे भाया के होगो? कहे बाबा मैं अभी तो घेर रहा छे, तो कहे भाया या ही तो मुसीबत छे। या सालो जाए कोनी कहे। तो वह सोच वालो को खेबा को मतलब। बस देखियो। कहे ला बाबा इन्हें बिठा। सो उन्हें ठार भाया, उनसे दो खेत और भी आगे बगा रहा है उन्हें साला। हाँ। कहते देखूंगा साला कड़ी कर जाएगो। उन्हें दो खेत आगे गयो, जरा भाया दो पोट बच रही थी, एक पोट ठार और धर लियो। धर लियो। कहे भाया घेर आया, आपको तो बहुत मोड़ा है। कहे बाबा आपको तो बोली दूर घेर रहा है साला ने। कहे। वाह जी वाह। तो कहे भाया देखो जी देख ले के जागो है। देखो अब तो वो जी देखे तो भाया वो तीसरी पोट भी धरी। धरी। वो चक्कर में पड़ गो, चक्कर के तो वा की वा पोट। क्यों चादरो एक रंग का तो चादरा था, सारा एक रंग का। कहे भाई, ये सुलझेड़ा ने सुलझाओ जणा जो तोलूंगा, नहीं तो मैं तो जो कोन तोलूं। अब करियो तो मरियो, नहीं करियो तो मरियो, अब के करे? सो साहब, वो तीसरी पोट ने ठा जे अपना गांव में पेट्रोल पंप कोना के। ऊंडे घेरे आयो। उनको पीछा ने बगाया साला। चाई दूर। अब आया वो भाग फाट्या ही उजालो को। वो चौथी पोट बची जेने ठार और धर लियो डोकरो कने। पोली में। अब आगो जणा भाया गांव में होगो उजालो, भाग फाटनी छी। फाटनी छी। कहे भाया घेर आया, कहे बाबा आपका तो तू बुझाए बना, आपका साला ने बोली दूर घेर रहा हो। कहे भाया देख ले, सालो हवा छे वा, उनको कोई भरोसो कोनी कड़ी गिरा जाए छे। फेरा ले वो। सो देखे जना भाया वा चौथी पोट और धरी। वो चक्कर में पड़ गो, आपा तो चक्कर में पड़ गया, मन जो वहां का मैं। साला आपा तो आप क्या है, या के चक्कर से तो कचे कोन निकला। कहे भाया कोई ढंग की जगह घेर यार, देखा कोई कहीं आ जाए, जगह तेरो या। थोड़ी चलो दूर बगा। भाई ने बिठा। सो साहब की टाइट माला वा चौथी पोट धर दे छे और वा सोचे के यार इन्हें खड़ी के रहा। तो गांव का मायने साहब एक बावड़ी छी और बावड़ी में छो पानी। पानी। तो ऊ गांव में एक बामण छो, तो वो अपने सुबेरे टट्टी पेशाब करे, बावड़ी में जाकर ना, खैड भू, खैड भू, घंटा ताई लाग्यो रहे। पूरा फाकड़ा करता। पूरा फाकड़ा करता। तो वो पेड़ा में बैठो, बैठो, खैड भू, खैड भू, खैड भू का लाग रही। और वो पोट ने डाणा का माले जा, बावड़ी का डाणा माले। और साहब डाणा माले साला ने गेरो सो पाणी का मायने माथे धमीड़। अरे धमीड़ माथे बामण को गोबर टैलगो। अरे वो डाणा में देख रियो खड़ो खड़ो को मैं देखूं जो सालो कैड़ी कर जाबो करे छे। सो बामण पड़्या ही पड़्या चढ़बा के लाग रियो बावड़ी। वाह जियो। अरे वो आडो बागर इयां कर लियो हाथां ने। ओ मांगवाळो। कजे सारी रात होगी मेरा बाप, अब तो निचला ही पड़्यो है। दिन हो गयो, अब तो मेरो पैडो छोड़, अभी भी उड़े जार बैठे को के। सो साहब साला की चार पकड़ी बाथ। अर धर गेरी पाणी में। अर साहब वो डाणा में साला ने घैंसर लेगो। कजे बोल। सोया करे साला छोड़ के, के तमाशा करे थे, छोड़, बामण ने के मालूम बेचारा ने के खाणी छे। सो साला ने ले जा डाणा में गम दे गेरी। सो वा भी गम दे बावड़ी का माय पड़गो। सो वा पोट तो भाई तिरी री थी। वा भी तिर वा भी भाई सात घड़ी में वा भी तिरगो। जणा ऊंका कने पूछो डोकरा कने, डोकरा कने भाई आधो पौणो घंटो होणो छोई। डोकरो बोल्यो, यार, आपका तो परे कलेश काट रहा है जी के। कजे कलेश को ना, तो बोले, मेरी आंखें देखे सालो पैड़ा ही पैड़ा छंडर भाग गयो। कजे फेर? कजे फेर के, साला का आडो खड़ो होगो। हाथ भर ली। जाबर इंजो को पूरी रात होगी, टाइट वाला तूने धरता धरता। तो कजे भाई बहुत कड़ो काबू में अपने घैंस गैड़ के ना डाणा ही मिलेगो, डाणा ही मस गिरियो। जणा कजे वा पाणी माला नी का तिरगो, जणा मैं बाबा तेरे कने आयो, बोल जो देसे कोना। कजे भाई तेरा जो खराज मन, पण तू इनाम का और 5 किलो बत्ती ले जा, जे खैने खाई दियो तो भाया देख ले, तेरा घरा बहुत जोर को कुदम हो जाएगो, खैने ही मने खाई जे। जणा भाया मन जोवा की जगह 5 किलो जो उन्हें फालतू दियो, जणा वा घरा गयो, तो भाया तो खाई तुम बड़ी बड़ी बात तो मैं खोऊंगो भाई। वाह जी वाह। घरा तो जोड़ रियो को ना, बड़ी बड़ी तो खोऊंगो भाई। देखो जी, पहली केचुओं की जैसी बात हुई, जैसी कहूंगो कि पहले जैसे कोई राजा महाराज समझो या कोई बड़ा आदमी समझो, ससुराल में जाए चा, तो इनके साथ में कोई ठेलो जाबो करे जो। समझ गया? जो बड़ो आदमी, कोई राजा महाराज हो या कोई बड़ो महाराज जो ससुराल में जाए चा, अपना बालकां ने ल्या बाटे, तो इनके साथ में कोई ठेलो जाबो करे जो। तो कुदरती उन महाराज के साथ कोई ठेलो चल्यो जाए छे। सो साहब, थाने बताऊं, जेठ बैसाखा को दिन, गर्मी पड़े बेजा। तो साहब उन्हें गया जणा गांव के बाहर खेत छो, खेत का मायने बढ़िया तरीका का मकान बना रख्या हुए ससुराल वाला, और तरीका का मकान बना रखा, आगे कुआ कोठी, पेड़ पौधा लाग रिया, कोई कमी कोना कोई चीज की। सो साहब उठे देखता है, हो बोले, जीजा जी आगा, जीजा जी आगा, जीजा जी आगा। अब साहब उठे थाने बताओ, पेड़ा के नीचे छिड़काव कर दी छे और खाटा के माले दरी बिछा के तकिया लगा दी छे और अपना मकाना में से ठंडाई आ जाए छे। तो वह ठेलो गयो तो क्यों? अक आज अपन की साथ ठेलो भी चालांगा बण कनार और अनकी सेवा पाणी देखांगा। सासरे मैं भी जाबो करूँ छूं, देखा अनकी जो कसी खातर हो, मेरी कसी खातर करी छे। सो साहब थाने बताऊं, छिड़काव करके ठंडाई आ जाए छे। उड़ी ने महाराज ठंडाई पी ली छे और उन्हें ठेलवा ने भी ठंडाई पा दी छे। शाम की टाइम हुई, फिर साहब आधा घंटा बाद का मायन थाने बताऊं, चाय को कप आ जाए छे। चाय नाश्ता आगा, आराम से ठंडाई पी के, चाय नाश्ता पी के और शाम ने तरीका से बढ़िया गीत गा के चावल गल्या छे। और साहब वाह, सुबेरे उठकर अपने लेकनार साहब, रानी साहब ने और अपने घरां आ जाए। घरां का कोई दिक्कत कोना साहब। अब जो ठेलो जो गयो जो साथ महाराज की, बस सारी बात ने अपने दिल में धर लियो। अगर सासरे चालांगा और आप अभी इनकी सेवा करावांगा। अब या कोना मालूम को वा सालो कैसो मोनी छो या कैसो महिलो छे, अतरो दिमाग कोन छो कमाए। अब साहब वह माँ पोस का महीना में चल्यो जाए तो वह एकलो ही। कुण जो महाराज के साथ ठेलो गयो छो जो। तो साहब उनका भी गांव को बाहर कच्चा घर छा, उनका बेचारा का मैं तो क्या है, खाई जो पक्का घर छा, गरीब आदमी छा। कच्चा घर छा साहब, दो मकान तिबारी बना रखी और आगे साहब कुओ छो अर एक आध पेड़ कोई नीम नाम का यां का लाग रिया था। माह पोस को महीनो जो सुबह से शाम ताईं टाइट माला कामड़ी कोनी उतरे। कऊ घाल घाल बैठ जाए, पूरो पूरो दिन को माला बैठा रहे, धुंध पड़बो करे, ओस पड़बो करे, बर्फ जिमबो करे, अइयां को महीनो था। सो उंडे जाता है साहब, सारा राम रामी करियो, हो बोले, जीजो आगो रे, जीजो आगो जी, राम राम जी, राम राम जी। सो साहब उन्हें तिबारी का मायने खाट घाल दिया और ऐंडे आ जाओ बोले, आंच बाळ राखी जे, ऐंडे सिखांगा। हाँ जी बोले, ऐंडे कोना। नीम का नीचे छिड़काव करियो जाए मेरी खातर। और ऐंडे खाट घालो और को माला तकिया लगाओ और दरी बिछाओ। सासरा का मन में देख्या, अजे गजे जाडो जे बाहर निकल्योगा, तिबारी में बैठांगा, आप आ जाओ ना बड़ी पौली में। बोले ना, जिद्दी खोर जो तो, और वो तो वा ही सेवा कराओ जो महाराज के साथ कोई जो तो सेवा कराओ। तो साहब कोन माने जरा कोई छोको ऐंठो आदमी, अरे बोले, लाने मैं करूँ छिड़काव साहब, भर कनार खेल कोटा मार पांच सात बाल्टी, नीमा का तले, शीशम का तले बखेर दियो, खाट घाल दी। अतरा में साहब बैरबानी मन में देखी, बोले, नणदेव जी आई, बोले, चाय तो बनाई दे। सो साहब वो चाय का कप ले ले रही, जरा बोले, चाय वापस ले जाओ। अजी क्यों? बोले, ठंडा ही लाओ। घर का देख्या या बावळो तो ना होगो। बर्फ जिम री, ठंड को महीनो, थी ठंडा ही पियोगा? के जी, मैं तो ठंडा ही पीऊंगा। जे टाइम कोई बर्फ थोड़ी लानी पड़े जाप माने। कोरी मटकिया का मायन देख तो उया ही सिल की पापड़ी जिम पड़ी जो मायन, खरकरिया का मायन। सो साहब उठे एक जग का मायने दो नींबू निचोड़, दो मुट्ठी चीनी गेर और कर उलट पुलट और बोले, जी ल्यो। सो साहब जाडा की टाइम से वो तो एक गिलास में चित्तायो। कहे बस, जरा साला जीजा बोल्या, साला बोल्या जीजा ने, हाँ, बोले, अरे एक तो और पी खचे। करे बस जी कोन पी, अरे के साला एक और पियो ना। सो साहब उन्हें दूसरो भी टेक दियो वर। अब मुझे तो जाड़ो तो चढ़नू छोई, ठंडो पानी। फिर वो आधा घंटा बाद में साहब चाय बन रहा है, चाय पी ली। शाम में साहब वो रोटी घली, रोटी चावल चूवल घलना, चाय उन्हें दवाई छोड़ा को आखिर में। तो साहब वो रोटी घली जना रोटियां ने वा खा लियो। सोचबा की, दिमाग लगाबा की छे, ध्यान लगा सुनवा की बात है कि जाडा को टाइम, अब देखो वो सब मरबा काम करे छे। जाडा को तो टाइम है, तापर तो पी लियो ठंडो पानी, ऊपर कर खा को चावल। साला बोल्या, कदी जीजा बिछा दिया गद्दा रजाई कड़े पोली में। कदी ना, कोन सोऊंगा। कदी क्यों? कदी बाहर छिड़काव करूं दोबारा। और उन्हें दरी बिछाओ और तकियो दे दो, एक दे दो मुझे चादरो। तो चलो कदी बाहर सो जाओ तो गद्दा रजाई बिछा देता ना। कदी ना, गर्मी चाहे मरूंगा कि मैं के करूंगा तेरी गर्मी में करूं हुड्डू कदी मैं। साहब वां साला ने आयो गुस्सो, सो एक चादरी पटक दिया, तकियो और एक दरी बिछा के ना, वो तो बेचारा पोली में जाना चाहिए, उनके साथ मरेगा थोड़ी वो। आप साहब वो सोगा। तो साहब रात को ठंडो पानी पियोड़ो और चावल खायोड़ो, और साथ एक तो पगा ने फैला के नार सोयो। और पाछे वो तो धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे पगा ने कर लियो भेळा। क्यों जाडो तो जाडो ही हो छे। अब वो का दांतरिया बोलवा लगा। दांतरिया बोले तो जने के काम होयो कि वहां को कोई महीना 2 महीना पहले एक तिबारी बनाई छी ना, तो ईंट तो काढोड़ी छी और फिर वो गारो भी बणी हुई छो। सो घर का आगे बगल में गोल तो छो खाडो, और कम से कम ना तो 5, 7, 8, 10 फुट ऊंडो भी छो। तो उन्हें गोल खोद राख्यो और वह ऊंडो सारो खाडो, ताल भर खाडो कम से कम। अंधेरा की टाइम, अंधेरी रात छी। अब उन्हें साहब थे जाणो तो पेशाब की आदत तो लाग गई। अब साहब आप बेगो सो उठे और तो बेगो बेगो जाए तो पेशाब करवा। उन बाहर ने सूतो तो जवाई वां को। सो अब बेगो बेगो गयो जणा गाम सारो खाडा का माय पड़ गो। अब खाडा में पड़ गो तो अब बोले कोना, क्यों बोले तो उनकी बेइज्जती हुए। अब वह साहब बैठ पेशाब तो करी लो, सोई पेशाब तो बेचारो कर लियो कहीं जाए। अब वो में चारों मेर चक्कर काटे, पर वो में ऊपर चढ़बा को गैलो कोन लाग्यो। कोन लाग्यो जणा साहब एक ढिया के सहारा बैठ गो, मन में सोचो जाडो तो मराएगा, अब बोलांगा तो अपनी बेइज्जती होगी, तो ढावा के सहारा बैठ गो, बोल बालो खाडा का माय। कुदरत भगवान के ठाक बाद में सासू जी ने पेशाब की आदत लागी। गौर से सुणजो, पेशाब की आदत लागी। जणा सासू तो सीधी आवे, तो रोजीना काम छो सासू को तो। तो साहब तले तो पटेल बैठो और ऊपर सासू जी बैठ गई ढावा का माला। और वह मूत के नार पेशाब कर दी, पेशाब करके नार अब वो उठबा लागी। जणा थे जाणो जो प्रेशर ऐसो ही हो छे, वो ट्यूं दे के तो कर दी। अब ट्यूं दे करी, जणा वा महाराज नीचा ने पड़्यो तो को जमाई। सो सालो बीज गया कती ने गल मच। बीजो तो छोई। तो जब वो गरम गरम पाणी सो पड़्यो को माथे जणा के कही, भगवान, या तो कड़े सा, या तो मेरो जाडो उतर गयो से तो। जब वो उठी, त्यों देख कर जणा वो नीचे से कहे छे, अरे कहे, महाराज, बरस्यो जो तो बरस्यो, और तू गरज्यो और मैं मर्यो। जणा वा सासू जी नीचा ने देखी, बोल्यो जी, कुण छे? बोल्यो जी, मैं छूं। सो साहब सासू जी खड़ी हुई कना दम देती बारी में बागर गई। अरे कहे, फलाणा, फलाणा, कहे, हाँ रे, वह कहे, जाओ थारो जीजो कहे खाडा में पड़ गो। सो साहब वो लालटेन ल्याऊं छे, कोई बैटरी ल्याऊं छे, जीजा ने देखे छे, जीजो खाडा में धर्यो, बोल बालो। सो साहब उन्हें काढ्या जणा के बताऊं थाने, सारो भीज गो। सारो भीज गो जणा साहब उन्हें बाहर ने काढ्या, बूढ़े बोलो टाइम की करी जाए, पण अब करणो पड़े छे, मुसीबत। तो साहब का कपड़ा ने बाहर ने काढ्या, और हमारे साहब दो बाल्टी पाणी की गेरी टाइम में, की करे तो पेशाब को बढ़ाना तो नुआ वही। दो बाल्टी गेर पाणी की, और उन्हें साहब पोळी में लेगा। दो एक गूदड़ी बिछाई, ऊपर गद्दो बिछायो और उन्हें गद्दा का मायने फिट करी और ऊपर पांच सात गूदड़ा गेरिया। जणा साहब को सुबेरे ताई जाडो उतरियो। जणा सुबेरे